वाह, पीट, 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 पीट। पीट, पीट, बने पीट। बीए फर्स्ट ईयर के हमर हीरोइन मुस्कान साहू जी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सागर साहू व्लॉग से एक नए वीडियो में स्वागत हे। मैं जानत हों आप मन मोर होंठ ला देखत हो, मैच नहीं खात हे आवाज ह। संगवारी हो, ये जेन अभी आप मन व्लॉग देखे बर जात हो, ये ह मोर 2 साल पुराना व्लॉग हरे और आप मन कोना में देखत भी हो, एसके ब्रदर सीजी लिखा हे मोर यूट्यूब चैनल के नाम। तो पहली अलग रहिस संगवारी हो मोर नाम ह चैनल के, अभी मैं सागर साहू व्लॉग्स कर डले हूँ। तो आज मैं आप मन के साथ में एक फिल्म के बिहाइंड the scene वाले व्लॉग ला शेयर करे बर जात हूँ संगवारी हो, जेन फिल्म के नाम हे माटी पुत्र, अवैया 12 जनवरी के आने वाला हे। तो चलो, कैसन कैसन फिल्म के शूटिंग होथे, आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। और सबले पहले मोर आवाज सुन लो संगवारी हो, मैं पहले कैसे डर्रा डर्रा के व्लॉग बनात रहे हूँ, कैसे पिक्चर के शूटिंग होथे। तो चलो, वीडियो में आगे आखिरी तक बने रहो संगवारी हो। आज की वीडियो में आप मन ला बहुत मजा आही, देखन का का होथे आगे। तो फटाफट से मैं तैयार हो जाता हूँ, अपन बाइक ला निकाल लेता हूँ, फिर चलथन। ये हरे संगवारी हो पोहरा चौक, ए बर जाथे राजनांदगांव और ये साइड से जाथे डोंगरगांव। तो संगवारी हो, यहाँ चलत हे शूटिंग ये दे। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ मिल में और ये देखो पीछे हवे मिल, वहाँ शूटिंग चलत हे मूवी के। तो चलो दिखाता हूँ और का का हे का, ठीक है। और ये अभी फाइट वाले सीन है यहाँ पे, ये देखो पूरा फाइट के अभी रिहर्सल चलत हे। जब मैं वहाँ पहुँचे हूँ संगवारी हो, तब लंच टाइम होए रहिस हे, रिहर्सल वगैरह चलत रहिस हे और हीरोइन मुस्कान साहू जी खाना खावत रहिस हे। और ए तरफ हबे संगवारी हो पुष्पेंद्र दादा, जेन हमर छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार हरे, ज्यादातर विलेन के रोल करथे, त ओकर सन में संगवारी हो मोला सेल्फी खिंचाए के मौका मिलिस हे। बचपन से देखत आत रहे हूँ और आज से 2 साल पहली मोला फोटो खिंचाए के भी मौका मिले रहिस हे। रेडी एक्शन कैमरा वाले चलत हे संगवारी हो। जब मैं ह फिल्म के शूटिंग देखे बर गे रहेंव, तब मोला एको कन पता नहीं कोन हीरो हरे, कोन हीरोइन हे करके, लेकिन अब जब रिलीज होने वाला हे फिल्म, तब सारा जानकारी मिल गे संगवारी हो। ये फिल्म ला बनाए जात हे श्री साई गुरु फिल्म प्रोडक्शन के बैनर तले और ये फिल्म में लीड रोल में हावे हे शिवा साहू भैया, जेन ह छालीवुड में डेब्यू करत और साथ में ओकर हावे संगवारी हो मुस्कान दीदी हे और ये फिल्म के निर्मात्री हे तनु साहू, साथ में निर्देशक हे संतोष देशमुख और ये फिल्म ला लिखे हे नवीन देशमुख जी ह। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन कितना मेहनत लगथे मूवी बनाए में, है नी? एक के बाद अगला रीटेक, फिर रीटेक, फिर रीटेक। ये फिल्म के एक खास बात बताओं संगवारी हो, ये जे फिल्म हे एकर शूटिंग राजनांदगांव एरिया में ज्यादातर होए हे और ज्यादातर कलाकार जो हे राजनांदगांव एरिया के हरे, जैसे हमर क्रांति दीक्षित भैया ये भी राजनांदगांव के, मुस्कान दीदी ये भी राजनांदगांव के और शिवा भैया भी राजनांदगांव के। तो ये फिल्म ला देखे बर जरूर जरूर संगवारी हो, बहुत जबरदस्त ट्रेलर हे संगवारी हो। आगे आप मन ला थोड़ा सा एक ट्रेलर के भी क्लिप दिखाहूँ, ओकर बाद में नीचे डिस्क्रिप्शन में भी हे, अगर पूरा आप मन ला ट्रेलर देखना हे तो आप मन नीचे डिस्क्रिप्शन में जाके पूरा ट्रेलर ला देख सकत हव। मारो राजू। नहीं, अगर आप उसको भेजते लात मारो। या आप आ भी जाओगे, और अच्छी बात है। आपको जो कट, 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 कट। ये दीदी मन ना देख के एकदम खुश हो गए। सुन ना, वो प्लास्टिक के हरे कि लकड़ी के हरे सहीच के? गाँव घर दादी तुमन हा? हाँ? त तुमन ही शूटिंग के काम से आओ गा? एमन शूटिंग वाले हरे संगवारी हो मन, सब्बो झन मन। पिक्चर के का नाम है? पिक्चर के का नाम है दीदी? माटी पुत्र, मतलब? अच्छा, माटी पुत्र पिक्चर के नाम है संगवारी हो, माटी पुत्र। बीए फर्स्ट ईयर के हमर हीरोइन मुस्कान साहू जी। मूवी बनाए में बहुत मेहनत लगथे, एक के बाद एक टेक ले बर पड़थे जब तक अच्छा सीन नहीं आही। तो ये वाले सीन के पूरा टेक जो है लेवा गे हे। अब अगला सीन के तैयारी चलही संगवारी हो। ये तरफ आप मन देख सकत हो, क्रेन वगैरह हावे हे और क्रेन के सहायता से दूसरा शूटिंग करही। अभी ना दो टेक एक साथ में होने वाला है। ये वाले टेक यहाँ पे लेथे और एक टेक वहाँ पे लेथे। तो चलो संगवारी हो, ये तरफ क्रेन में शूटिंग होवन दे। आप मन ला मैं पहली ये फिल्म के ट्रेलर दिखात हूँ थोड़ा से। 500 एकड़ जमीन हवे ए गांव म, 90 एकड़ म फसल हे, बाकी तो बांझ हे बांझ। धरती बांझ नहीं होय संपत। चल रे किसान। किसान के भुजा म वो ताकत होथे के भाग जगा के पथरा म पानी उघरा दी। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होत तात तुम पाही। राम काज लगी तव अवतारा, सुनत भयो परबता अकारा। लेकिन जब ओकर हाथ की लकीर आज मोर हाथ की लकीर से मिलिस ना, तो सब रुक गे। मोला ऐसे लागिस कि बस यही मोर जीवन साथी। ये अमराई माँ। चीला बनाए ला आथे? नहीं, डुबकी कढ़ी? हाँ, तो ये सब तोला सिखाहूँ, ओकर बाद में जा। त चिंता झन कर, जेन संपत के बीच में आथे ना, ओकर तकदीर ह फूट जथे। तोर तकदीर ह दरवाजा खटखटाथे संध्या रानी। प्यासे धरती ला पानी नहीं मिलिस, यहू साल अंकाले समझ। मारे बर आए का संपत ला? मारे बर नहीं संपत, हारे बर आए। तैं मोर जिंदगी संवार दे राघव, मैं तोर घर संवार दूँ। तोला मार के मैं ही बनूं उत्तराधिकारी। शास्त्र में लिखा है, जहाँ धर्म है, वहाँ जीत है। यतो धर्म ततो जय। दारू बेचत बेचत ये पूरा गांव ला बेच दूं, अउ यहाँ के सब्बो मनखे मन ला अपन गुलाम बना लूं। खाली तुमन ह तलवार ला धार करो। अइसन आदमी मन गांव, शहर, राज्य, तहन फेर देश ला अपन गुलाम बना लेथे। अरे जागो, अउ अपन स्वाभिमान बर खुद लड़ना सीखो। माटी पुत्र बनो, माटी पुत्र। ये रही संगवारी हो माटी पुत्र फिल्म के ट्रेलर। का जबरदस्त मजा आ गे संगवारी हो मोला देख के। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। बाकी मोर ड्यूटी रहिस हे, ओकर कारण मैं हा और शूट नहीं कर पाहूँ ओ दिन के। बाकी और अलग अलग जगह के संगवारी जहाँ जहाँ शूट होए हे फिल्म हा, वहाँ के बिहाइंड the scene मोर पास में और हे। तो अगर आप मन ला बिहाइंड the scene माटी पुत्र फिल्म के देखना है, सागर साहू व्लॉग्स ला सब्सक्राइब करके रख ले रहा। और मोर पास में बहुत सारा बिहाइंड the scene हाबे संगवारी हो माटी पुत्र फिल्म के, जेला मैं फिल्म आए के बाद में डालहूँ। तो मिलथन संगवारी हो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।